पूजन विधि के बरस ये सामान्य काल के 23वां एतवार सितंबर महीना के 10 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 18 वचन संख्या 15 से 20 तक। यीशु कहलाइन, अगर तोर भाई चाहे बहिन कोनो गुनाह करेल तो जाय के ओके एकला में समझाओ। अगर वो तोर बात मान जाए तो तोय अपन भाई चाहे बहिन के बचाई ले ले। अगर वो तोर बात नहीं मानेल तो और एक दुई जन आदमी मन के संग में लगाओ कि दुई चाहे तीन गवाह मन के चलते सब कोनो साबुती हो जाओ। अगर वो उमन के हो नहीं सुनेल होले कलीसिया के बताई दे, और अगर वो कलीसिया के हो नहीं सुनेल होले ओके परजैतिया और मालगुजारी उगैया मन नियर समझ। मोय तोहरे के सत्य कहातो, तोहरे मन दुनिया में जेकर मना करबा स्वर्ग में हो सेकर मना रही, और दुनिया में जेकर छुट्टी देबा स्वर्ग में हो सेकर छुट्टी रही। मोय तोहरे मन के यहो कहातो, अगर दुनिया में तोहर में से दुई जन एक मन होई के कोनवे मांग बाई तो वो मोर स्वर्गीय आबाबर से वो मन के जरूर है मिली, कारण कि जहाँ दुही चाहे तीन जन मोर नाव से जुमेन तहाँ मैं उमनक माझे हाजिर रहूं। प्रभु का सुसमाचार। ए ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के कलीसिया में जे विश्वासी मन जीवन के डहर बेड़ाई जहां से मन के सुधरायक और उमन के प्रभु ठिन और हमार समुदाय के एकता में घुराई लाने सोप कर कर्तव्य है के मागर ये काम के उमन उपरे इसिंगा चाहे बदला के सोच से नहीं, मागर प्यार और सुधार के मतलब से करे चाहिए। छोड़कर रूप में कहबो होले कलीसिया में हेजल बेंडाल विश्वासी मन के सुधरायक उमन के घुराई लाने हमार कर्तव्य। और एक बार कहा तो कलीसिया में हेजल बेंडाल विश्वासी मन के घुराई लाने हमार कर्तव्य, ये है के मुख्य विषय। क्रेस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में यीशु हमरे के सिखाएन कि हमार कलीसिया में जे मन पाप दोष करें, गलत काम करें, चाहे खराब डहर जाएन, से मन प्रति हमार मनोभाव कैसन होवे चाहिए। हमार कलीसिया दूसरा कोनो दुनियादारी संघ संस्था चाहे समिति लेके कमिटी लेके ना लगे, वो एक आत्मिक परिवार है के स्नान दिन से है हमरे कलीसिया रूपी आत्मिक परिवार में शामिल होवे के चलते प्रभु में एक और आपस में भाई बहन हो जाइला। ये रिश्ता खून के रिश्ता ना लगे, मगर एक के विश्वास मानिक और एक के प्रभु पर विश्वास करे के आत्मिक रिश्ता है के। ये आत्मिक रिश्ता के हमरे स्नान बेरा जोड़ील कलीसिया में एक दूसरा संगे। सेकर से क्रिस्तिया समाज भीतरे जीवन पाप दोष करें, जीवन के डहर बेड़ाएन और विश्वास में कमजोर रहें, से मन के सुधरायक और ठीक डहर में लाने हमार कर्तव्य है के, कारण कि कलीसिया में हमरे अपन भाई बहन मन के आत्मिक सुधार और उन्नति लगिन दायी है कि आज के सुसमाचार पाठ अनुसार ये दायित्व के प्रभु यीशु खुद हमरे के सौंप दे हैं। जो भी कलीसिया पवित्र है के कलीसिया में पापी मन तो आए। अब सोच कर बात ये है कि क्यों मान पाप दोष कर के वो क्रे में डूबल रहे खोजें और अपन गलती चाहे पाप के साथ से स्वीकार करे नहीं खोजें। वो मन उसन करके वो मन कलीसिया के पवित्रता के बगड़ाई देवें। अपन पाप दोष में है रही के वो मान कलीसिया के पवित्रता के बगड़ाई देवें, मालिन करें। कलीसिया में जितना बगड़ा सदस्य मन पवित्र जीवन जियन उतना बगरा कलिसिया के पवित्रता बढ़ेल और जितना बगरा मन खराब जीवन जियन उतना बगरा कलिसिया में विश्वास के जोशीलापन, कलिसिया के मजबूती और पवित्रता घटते जाए। सेकर से हेजाल बेंडाल मन के खोजे और बचाए हमार पड़ोसी प्रेम के लिए एक बहुत बड़का अंश है के मगर बहुत कठिन अंश नहीं होले हमरे कलिसिया के अपवित्रता बढ़ाए के कारण बनिल और ना क्रिस्तान मन के बेस नमूना देवे के बुलाहट में फेल होइल। पापी मन के सुधराए तो चाहिए मगर के तो सुधराए जाई और कैसन, ये तो बहुत संकोच और डर के विषय है के ये काम एकदम कठिन है के को सुधराए जा बोले चाहे उमन के गलती के दर्शा बोले उमन हमरे के खिसाए, हमार संगे झगड़ा करे चाहे हमार संगे बिगड़ जाए और संबंध के तोड़े के डर सब कर मन में रहेल। सबसे पहले सोचे चाहिए अगर हमरे के करो गलती धरिल चाहे वो मन के सुधराए खोजिल होले कौन मतलब से ये के करिल, सचमुच में गलती करैया भाई चाहे बहन के प्रेम से और उमन के बेस आदमी बनाए के मतलब से करिल कि हिसिंगा गिन भाव और बदला ले जे के मतलब से चाहे उमन के दबाए और गिराए के मतलब से। हमार भाई चाहे बहन गेर कोनो दोष चाहे सामाजिक गुन्हा रहले उकर संगे हमार पुरना पुरना झगड़ा मन के मैसाई के भीतरे भीतरे रिजाइल की उ मन के सख्त से धमका चमका कर के इसन कहिल की उ मन के ठीक से पाठ पढ़ालो, ठीक से धोई देलो, ये हो एक रकम के बदला है के ना लगे। कलिसिया भीतरे गलती करैया मन, कलिसिया भीतरे गलती करैया मन के सुधराए तो जरूर हमार कर्तव्य काम है के मगर उके कार्य के पहला शर्त है के हमार दिल में गलती करैया आदमी प्रति सच्चा प्यार, ओकर भलाई के सोच, नम्रता के गुण और पवित्र आत्मा के सहायता। सेकर से कोनो बाढ़ गलती के देखले संगे संग घेरियक और धमका चमका करे ना जाओ, आगे पवित्र आत्मा के साहस और बुद्धि और इंजोत के मांगू। सोच ले वो मोय फलना फलनी के कौन तरीका से समझाबो, सुधराए के तरीका हो जाने चाहिए। आज के सुसमाचार पाठ में प्रभु यीशु दोषीदार मन के सुधराए के काम के तीन टू कदम में आगे बढ़ाए के सुझाव देवें। पहला, शुरू शुरू में वो मन के एकला में यानी दूसरा क्यों पासे नहीं रहें खान समझाए चाहिए, दूसरा क्यों पासे नहीं रहें खान वो मन के समझाए चाहिए। उतने में मानलाए होले मामला सिरालक। दूसरा, अगर नहीं मानलाए होले 2-3 जन गवाह मन के साथ में वो मन के समझाए चाहिए। उतने में मानलाए होले मामला सिरालक, मगर नहीं मानलाए होले तीसरा कलीसिया के बताए चाहिए। इके मत्ती के अध्याय 18 वचन संख्या 15 से 17 में लिखा है। पहला कदम में कहाँ लगिन गुनाहदार के एकले में समझाए चाहिए, ई लगिन की कलीसिया में दोषीदार मन के नाम और इज्जत बचाए सोप कर कर्तव्य है के अगर हमार भाई चाहे बहन अपन दोष स्वीकार करके सुधरे के वचन देवेल होले दूसरा मन के बताए कहाँ दरकार है। उसन बेरा ओकर दोष के लुके चाहिए यानी के को नहीं बताए चाहिए, तब हमरे ओकर इज्जत बचाए परब। जब वो दोष स्वीकार नहीं करेल और ओकर चलते दूसरा मन के हो नुकसान होए के संभावना है और कलीसिया में दूसरा मन लगिन खराब नमूना होए के बात दिसेल, तब 2-3 जन सलाहकार मन के द्वारा वो के समझाए चाहिए वो दोषीदार के। ओहो में गलती करैया नहीं मानेल होले कलीसिया के अधिकारी मन के बताए चाहिए और वो मन द्वारा उके बुझाए चाहिए। जे मन ओहो में नहीं माने से मन के यहूदी समाज में पर जाइतिया और नाकेदार समझात रहाएं, माने समाज के बाहरे रखत रहाएं। हमर बटे हों उसन आदमी मन के समाज से बाहरे करे के नियम तो रहेल, मगर ये नियम के खाली दवाई के मतलब से पालन करे चाहिए ने उके तनी बाथी होले जल्दी ठीक डहर में आवी ईच सोच से। अगर सजाई देवे पड़ेल ओहो के समाज और कलीसिया के भलाई और गुनाहदार के सुधार के मतलब से देवे चाहिए। दोषीदार के विरुद्ध बदला ले जाए, वो के दबाएक गिराएक मतलब से बिल्कुल नहीं। फिर एक दोषी सुधराल पाचे हो उके दोषी है नहीं मान के अपन समाज में उके प्यार से ग्रहण करे चाहिए, मगर उसन कारिल की आज के सुसमाचार पाठ के तनिक चौड़ा अर्थ से लेजेक चाहिए। ये किन दोष का हले खाली बड़ बड़ दोष चाहे सामाजिक गुनाह मन के नहीं सोचे चाहिए। हमार परिवार, अड़ोस पड़ोस, समाज और कलीसिया में सामान्य भूल, खराब व्यवहार, लापरवाही चाहे गलत काम करैया आदमी मान के घटी तो ना खे। हमरे हों मोहो सभे, हमरे हों सोभे और मोहो कभी कभी भूल गलती मन के कारील होले भूल करैया मन के सुधराए के कर्तव्य के कहाँ लेके पूरा करे। का एक पुरुष अपन स्त्री के और स्त्री अपन पुरुष के आत्मिक सुधार के उन्नति लगिन दाई है को कही के सोचेल की और के गलत रास्ता से सही रास्ता में लाने कोशिश करेल की। का हमरे आयो अब मन अपन छुआ पुता मन के गलती के देखले हो नी देखल लेके आंख बंद करिल की। बढ़ल छुआ मन के गलती सुधराए गेले वो मन पसंद नहीं करें चाहे चिढ़ जाएन कही के चुपचाप रहिल की। छुआ मन के बनाएक चाहे बिगड़ाएक रावरे के ऊपरे आहे। मानवविज्ञानी मन कहें कि आयु आबा मन छुआ मन के स्वस्थ रखे लगी नाना रकम के विटामिन टैबलेट खियाएं जैसन कि विटामिन बी, सी, डी, मगर भग्र लाड़ प्यार के चलते गोटे जरूरी विटामिन टैबलेट के नी खियाएं। ओकर नाम है के विटामिन यन, माने इंग्लिश में नो चाहे नहीं नहीं कहे। पंडित मन के कहे के अनुसार जाऊ भी छुआ मन के सोब दरकारी पूरा करे आयोबा मन के कर्तव्य है कि जैसन की उचित समय में उचित खाना पीना, प्यार, ममता, देख रेख और सुरक्षा देवे। इके 100% 100 में 100 गुना पूरा करे चाहिए। नहीं होले छुआ मन ठीक, छुआ मन के बढ़ावा ठीक से नहीं हुई। ताहू भी छुआ मन के सब मांग सब डिमांड के पूरा नहीं करे चाहिए, जैसन कि मौके ये चाहिए वो चाहिए, ये के दे वो के दे कहीं के जिद करें और अब आया मन से लड़ें। ये सब मांग में से खाली 25%, 25 गुना, 100 में 25 गुना पूरा करे चाहिए। मानवविज्ञानी पंडित मन का है मोर बात ना लगे। नहीं होले छुआ खाली पावे के क्लास सीखी देवेक नहीं सीखी। देवेक बेरा माने देवेक बेरा अपन बड़ से कुछ त्याग बलिदान करे पड़ेल और आयो अवमान त्याग के अभ्यास के बचपन से छुआ मन के नी देवेन होले बाढ़ होल पाछे छुआ मन अनेक चीज मन के कैसन नहीं नहीं कहबाएं, अनेक चीज के कैसन त्याग करबाएं। इसन छुआ मन माई बाप से सब कुछ पाई के हो खुश नहीं रहें। आयो अब मन एक मत होई के छुआ मन के बोलाई के बेगर चिल्लाई के सलसुधी से एक के आवाज से कहता है तो के का देवे चाहिए का नहीं देवे चाहिए वो तो हमारो प्रिय है। तो कितनो हड़ताल करबे होले हो नी सुना नी माना तो हमरे के चलायक नी परबे, हमरे की चलाइया। अगर आबा उसन कहते होले आयो के कहे चा हाँ बेटा हाँ बेटी तोर बाबा ठीक है कहा थे मोह उसने सोचोन, माने एक लबाज से छुआ पुता मन के सुधराए चाहिए। पति पत्नी और आयाबा एक के आवाज से सुधरा पाए तब डबल रोटी बेटाए। मागार छुआ मन के सुधराए बेरा आयाबा मन एक मात नहीं होएन। अनेक परिवार में आजकल कौन कौन घर में छुआ मन आयो आबा मन के चलाएन, आयो आबा मन छुआ मन के चलाए के बदली। जवान बेटा बेटी मन के सुधराएक औरे कठिन है के उसन उमन के खाली इक्के करा उक्के करा इक्के करा उके ना करा, इहाँ जाबा उहाँ ना जाबा कहले नहीं बानी। अनेक जवान छुआ मन काहेन कि हमार आई अब मन हमरे के विश्वास नहीं करें और सब कन हमार आना जाना के रोका छेका करें, हमरे के यखन तक छुआ समझें। सेकर से उमन के विश्वास के लायक बने लगे आया अब मन के उमन संगे अपन जवान समय के कुछ कुछ अनुभव के बांटे चाहिए जे के काहे पारें, जेकर से उमन अपन जीवन के घबराहट के बात मन के आयो अब मन के बताए के लिए साहस करवाएं, नी डरावाएं। कईनो बेर हमरे सुसमाचार के उल्टा चलिल, हमरे का करिल हमार प्यारा आदमी मन के गलती के प्यार से सुधराए हमार हिम्मत नहीं होवे, उसन करे गेले उमन हमार संगे बिगड़ जावाएं कहे कि हमरे के डर लगे। सेकर से हमरे उमन के पीठ बटे उमन के निंदा गिल्ला और चुगली चपाटी गोठियाई, उमन के अनुपस्थिति में उमन के दोषी ठहराई, उमन के दोषी ठहराई के अदालत में बैठाई देवी, सरकार के अदालत नहीं अपन प्राइवेट अदालत में उमन के खड़ा करिल। उमन उपरे सख्त विचार करिल, सब बटे उमन के दोष गुनाह मन के डिब डिबी पिटिल और फुस फुसाई के कहिल एक दूसरा के, वो कहल सुनाल गोइट बकवासी गोइट आदमी से आदमी में पार होइल कन पूरा बदल जाए, उमन के दोष मन के बढ़ाई चढ़ाई के कहिला इत्यादि। ईसन में वो मन के कोनो सुधार होवे नहीं पारे, इकर से खीस इसिंगा घिन और बदला के बीस एकला वकाई जाई, वो मन के सुधरे के मौका और मदद तो नहीं भेटाई। पीठ बटे गोठियाले उमन कैसन जानबाई कि हम उमन के व्यवहार से दूसरा मन कितना दुखी आए, चाहे हमरे कितना दुखी आई। हमरे अगर अपने के पूछा हमरे हो दूसरा मन के सुधराल जा, दूसरा मन द्वारा सुधराल जाए पसंद करिल कि जे मन हमरे के प्यार से और एकले में हमारी इज्जत बचाए लगिन सुधराए खोजेन, से मन के उल्टा गिर के उमन ऊपरे खीस राखिल की। कभी कभी जे मन हमार भलाई लगिन काहेन से मन के हमरे उल्टा दवाई दे रहा, उल्टा जवाब दे रहा, तोय के ही किस तोर का जात है, तोहों कोनो साधु संत ना लगिस, तोहों उसने करिस इत्यादि। अगर हमरे दूसरा मन के सुधराए में उस्ताद है कि मगर अपन सुधार लगिन कोनो सलाह ग्रहण नहीं करिल और ग्रहण करे के लिए तैयार ना की, होले चुप रहे के हैं बेस के, चुप रहे के हैं बेस के। बिनती, हे दयालु प्रभु हमारे ऊपर पवित्र आत्मा के भेज देऊ जेकर से हमरे अपन परिवार समाज और कलीसिया में जे मन गलत डहर में आहाई से मन के सही डहर में लाने परब और उमन के सुधराए के सही तरीका जाने परब। हे पवित्र आत्मा हमारे ऊपर होते ही रहो और हमरे के लूर बुद्धि साहस और बल प्रदान करो। आमीन।